भैरा का कैरेक्टर, बीड़ू हो गए, सब ला जिंदा कर डारे हो, तो मन एक ठो मोला खुद लग जैसे कोई भी अपन एल्बम में लेना चाहते तो ओकर साथ भी आप मन नहीं करो, चक्कर का है? कितना सब्सक्राइबर है, और फिर भी मैं बता देता हूँ भाई के चैनल में पहली बार। इंटरनेट मोबाइल के दुनिया में आप मन कैसे प्रवेश करे, कब से करे, वो सब कोई अगर आप मन से मिलना चाहते, कैसे आप मन से मिल सकत, कोई जरिया? छत्तीसगढ़ ला हंसावत हो, आप मन ला कौन हंसाथे एखर? नमस्कार, जय जोहार संगवारी भाई, आज हमारे साथ है कॉमेडी किंग अमलेश नागेश भैया। बहुत दिन के बाद मुलाकात हो, इसे तारीफ तारीफ और समय समय तीन-चार बार भी मतलब आ रहे कामराज गांव, आज मुलाकात करे के मौका भी मिलिस। तो भैया सबसे पहले आप मन के हमारे चैनल में स्वागत है बहुत बहुत। बहुत बहुत धन्यवाद सर, और जम्मो जितना सीजी लाइव देखइया जम्मो हमारे संगवारी में सबो के ले जय जोहार, प्रणाम। सर आप मन से हम आप मन के एक छोटे से जर्नी के बारे में जानना चाहबो, टिकटॉक से लेकर यूट्यूब के जर्नी आप मन के कैसे ही हमर दर्शक मन ला बताओ, काहे बहुत कम इंटरव्यू आप मन के आथे, एक आध दो चैनल में गिने चुने आए हैं, तो आप मन के सब्सक्राइबर, आप मन के चाहने वाला श्रोता मन भी जानना चाहते हैं, थोड़ा विस्तार से चर्चा कर लेते हैं। बिल्कुल सर, का बताऊं, बता के अब टिकटॉक ले जानते सर, इसने खेलत कूदत बना देते रहे हो। का पहली मोर स्टूडियो रहिस हे, तो फिर स्टूडियो में बहुत कम समय मिले, लेकिन वो टाइम कैमरा बचपन से छुअत छुअत आत हो, तो फिर मोला लगे कि नहीं यार, वीडियो बनाना चाहिए ऐसे करके, और स्टोरी लिखूं, कविता लिखूं, ये सब के थोड़ा सा ये रहा है मोला। लेकिन कविता लिखते से मत समझो कि अच्छा कविता लिखते, टूटा फूटा वाला कविता रे, कभी सुनाऊं मोर कविता ला। और फिर कहानी फिर का होइस कि लड़का मन ला एक दू झन ला खंदा के मतलब बोले कि चल यार वीडियो बनावे ऐसे करके, उधर ही नेट भी नहीं रहा ठीक से, आलिया का टावर बहुत दूर दूर तक रहा है। तो वीडियो बनाए, जोहार छत्तीसगढ़ करके चैनल बना रहे हो, तो अभी भी हावे एक ठो। और तो फिर दोस्त मन ज्यादा समय नहीं दे पाइन, महू दुकानदारी के चक्कर में नहीं दे पात रहे समय, तो फिर मोनेटाइजेशन वगैरह ऑन हो गया ओमे के, और सब चीज अच्छा चलत रहे, लेकिन समय नहीं दे पाए तो फिर छोड़ दे। ओकर बाद का होइस कि मैं पेंटिंग स्टार्ट करे हूँ, दुकान भी चलत रहा और वो पेंटिंग करना भी मोर एक ठो हॉबी है। हॉबी है, बहुत ज्यादा अच्छा लगता है मोला। तो फिर का क्यों ना हॉबी से पैसा कमाया जाए, ऐसे करके घर चलाना सब कर लगता है। हाँ, सही बात है भैया। तो बिल्कुल मैं पेंटिंग करे जाते हैं, तो फिर म्यूजिकली करके एप्स आ रहिस हे। टिकटॉक से पहले नाम म्यूजिकली रहिस हे। तो फिर म्यूजिकली के वीडियो देखत रहे हो, तो फिर मोला भी लगे कि यार शॉर्ट है, बनाना चाहिए ऐसे करके। तो फिर वही दारी ना चेंज होइस कि टिकटॉक करके नाम चेंज होइस। तो फिर पेंटिंग करत रहा, फिर खाना खाए के टाइम या फिर कहीं टाइम में फुर्सत मिले तो ओमी स्टाइल हा बनाए वीडियो में। तो फिर थोड़ा बनाए से कहते, तो फिर एक दो ठो स्टोरी बताए वाला मैं, हाँ, तो वायरल हो ओकर में। चल ठीक है, महू बनाता हूँ, दो तीन ठो वीडियो बना के डाले और सबो वायरल से आप सबके मया दुलार से। और तब से जर्नी स्टार्ट होइस मैं, हाँ, मतलब एकदम ना खुरापाती दिमाग के, कुछ भी मोला मिले ना, गाना शुरू शुरू में का बना मैं, कोई भी गाना रहे, तोड़ मरोड़ के उल्टा सीधा करके कर दो। ऐसे रहा है। और हाँ, ओकर बाद में छोटे छोटे कैरेक्टर लॉन्च करे, ओमे छोटे बड़े करके और डबल रोल करके सिंगल सिंगल जो मोर क्रिएट स्टोरी रहे, ते मन ला बनात रहे। ओकर बाद लगिस कि नहीं यार, अब फिर मोर यूट्यूब ला स्टार्ट करना चाहिए करके जोहार छत्तीसगढ़ ला फिर स्टार्ट करे। और फिर बंदा नहीं है ऐसे करके सिंगल रोल करे, काबर मैं भुवन बम के एकदम जबरा फैन हरो और इंस्पायर ओकरे से ले हूँ। तो बिल्कुल, और ओकर बाद वीडियो स्टार्ट बनाना करे सर। तो फिर लगिस कि यूट्यूब में, और जे दिन ना मोर का बोलथे, वो पैसा आने वाला रहिस हे मोर, मोनेटाइजेशन ऑन हो रहिस हे और पेमेंट भी बहुत सारा बन रहिस हे। मोला जमा करना रहिस हे खाता, खाता जो, हाँ, ऐड करना रहिस हे। तो दिन खाता खुला, मोर खाता नहीं रहिस हे, अभी तक नहीं खोले, मैं बता थोड़ से आगे। छुरा जाए और वही जो स्टूडियो मिले रहे ना, हाँ, श्रद्धा। हाँ, श्रद्धा स्टूडियो में। हाँ, वहीं बैठे रहे हो। भैया खाता खुला जाना है यार, का बैंक अच्छा रही, का यूट्यूबर हरो भैया अभी। तो फिर बता दे ऐसे ऐसे कि ओकर बाद मोर के मैसेज आथे कि तोर, हाँ, एडसेंस सस्पेंड हो गए है। डिसेबल हो गए? हाँ, डिसेबल हो गए। ठाए फुस हो गए मोर ओती समय। और ओकर बाद भाई के नहीं, खाता नहीं खोला से कि हम। अब फिर सोचूं, का है यार, मतलब एक बार गिर जाबे तो उठना जरूरी रहथे। तो फिर नया चैनल बना, जेकर नाम जैसे सीजी क्वाइंस। एला कोई कमेंट कर रहिस मोर जोहार छत्तीसगढ़ में कि जोहार छत्तीसगढ़ अब नया चैनल बनाबे भी है तो फिर बीबी क्वाइंस असन बनाथस तो फिर सीजी क्वाइंस रखबे से के। भाई पता नहीं कौन हरे ते, लेकिन बहुत बहुत धन्यवाद। और वही ला पकड़े हूँ, सीजी क्वाइंस लिखे हूँ नाम, हाँ। और फिर बदला से स्टार्ट होइस मोर बदला वीडियो के, और फिर डिस्कवरी है, फिर बहुत जल्दी 8 दिन में मोर 50,000 सब्सक्राइबर, 1 लाख सब्सक्राइबर इसमें पूरा हो गए। मोनेटाइजेशन तो पूरा जल्दी आन हो गए, काबर पहले से मतलब हाँ, पहचान डारिस आदमी मन तो जल्दी चैनल में चल दी। और बस मया दुलार अतना देव सर, आज आप मन के बदौलत मोर चैनल हा 1 मिलियन से ज्यादा सब्सक्राइबर है और 29 तारीख के आने वाला है, तो हाइड अनहाइड होने वाला है। हाँ, सही बात है, सबला, हाँ, पता भी चल सकता है, सबला दिख जाही यूट्यूब हा कि कितना सब्सक्राइबर है। और फिर भी मैं बता देता हूँ भाई के चैनल में पहली बार मोर अभी 13 लाख 60-70 हजार ऐसे कुछ है। 13,60,70,000, मतलब मोर मयारू मन के फैमिली हरे सबो हा। और मोर यूट्यूब चैनल में भी आप मन के हरे, काबर आप मन सब्सक्राइब करे, मैं तो करबे नहीं सके हूँ के। तो बहुत बहुत धन्यवाद सर, ऐसे रहिसे। बस तो सर, अच्छा सर, अपन ब्लॉग भी कर रहे हो, काबर आप इतना फेस पहचान, अपने मेन चैनल भी ब्लॉग भी करना चाहिए, अपन कहाँ जाते हो, कैसे करते हो, अपने लाइफ स्टाइल भी जानना चाहते लोग मन, एकर बारे में नहीं सोचे? मैं सोचता हूँ सर, और मैं ब्लॉग चैनल भी बना रहे हूँ पहले, बट का होथे कि ना मैं ज्यादा सर ना, एक तो ऐसे लगता है कि मैं यहाँ जात हूँ, वहाँ जात हूँ, आदमी मन ला दिखात हूँ, ये लाइफ स्टाइल अलग, ऐसे टाइप के ना मैं दिखाना नहीं चाहता, तेकर सेती, और ज्यादातर मैं छुप के रहना पसंद करता हूँ। और का है, पर्सनल लाइफ भी रहथे। हाँ, सही बात है। और ब्लॉग में दिखात हूँ यहाँ, तो फिर हर जगह मयारू हवे, तो फिर वो मतलब टाइम नहीं दे पाऊँ। बाय the way, मैं चल देहूँ अभी छुरा, और छुरा में होके बोलत हूँ, और 2 दिन पहले, "अरे, मोला नहीं बता यार, ते ऐसे हो गया, वैसे हो गया," कहते ना, ओकर सेती नहीं भैया, नहीं बताऊँ। फ्रेंड मन भी थोड़ा ये टाइप के ओकर सेती मोर दोस्त मन हवे, रुद्रा ब्लॉग है, और भाई हवे एक झन मोर जो दद्दू है, ये मन ह कभी-कभी ब्लॉग बनात रहथे, तो ओकरे मन से मजा ले लेथों ब्लॉग के। और बस। अच्छा, कह सकत हो, इंटरनेट मोबाइल के दुनिया में आप मन कैसे प्रवेश करे, कब से करे? वो समय तो उतना ज्यादा नॉलेज भी नहीं से, यूट्यूब ला जानत रहिस, ना शॉर्ट वीडियो जानत रहिस, एकर बारे में बताओ, कैसे आप मन दिलचस्पी देखा? अच्छा, अब का होइस कि मैं अतकी बड़े हूँ तो छोटे से, कम से कम 10, 11, 12 साल के ऐसे कुछ रहे हूँ, तब से मैं कैमरा पकड़त हूँ, कैमरा, रील वाला कैमरा। हाँ, हाँ, सही बात है। मोर पिताजी फोटोग्राफर रहिस हे। अरे दादा रे। ओकर ले छोटे भी रहे हूँ मैं, एकदम बचपन से। निकॉन, कोडक के छोटे-छोटे आए, ओकर बाद DSLR रहिस बड़े वाला, रिलेज वाला। तो फिर ओकर बाद जमाना बदलिस डिजिटल के, तो फिर बाबू के मिक्सिंग कराए फोटो वाला। जैसे कि गांव-गांव फोटो खींचे और मुंडी ल काट के दूसरा कपड़ा पहना देना। अरे हाँ, ऐसे हो रहे नहीं? तो रायपुर वाला मिक्सिंग विक्सिंग कराए, तो फिर बाबू सोचथे कि काबर वहाँ करात हूँ, ते पैसा ल बचा के अमलेश मिक्स करही और ओकर बाद दुकान खोल दो, वैसे टाइप के। तो मैं जानबे नहीं करत, मोर बर कंप्यूटर ला दिस 2007-8 में, और मैं हम पढ़ाई करत रहे, तो ला दिस। ओकर बाद मैं स्कूल जात रहे, फिर छोड़ दे स्कूल ला, और कंप्यूटर सीखे जाए, वहाँ नहीं सीखे ठीक से, तब हम 3 दिन जा रहे हैं कंप्यूटर सीखे, फिर वापस आके घर में पूरा कोचा कुचकी के 1 साल ले सीखे, और पूरा ट्रेन हो गया, घर में मिक्सिंग विक्सिंग करो। ओकर बाद बाबू ह बोलिस कि स्टूडियो खोल ले, तो स्टूडियो खोल के दिन मोला। तो 2009 या फिर 10 में स्टूडियो खोलो, 2017 तक चलिस स्टूडियो ह। तो वही जमाना हरे स्टूडियो, मतलब स्टूडियो काम करत तो मैं फोटोकॉपी करूँ, जितना ऑनलाइन, हाँ, सब काम ला। तो फिर बिल्कुल सब फेसबुक में सबके यही से मिलना होय मोर, देन हर मोर बाबूच मन दे हे। कंप्यूटर रखे तो सब नॉलेज होत। हाँ, दुकान के काम, मतलब कुछ भी रिजल्ट दिखा दे, दिखा दे। वो जमाना में मतलब रिजल्ट देखना बहुत बड़े बात रहा है। जहाँ नेटवर्क नहीं, वहाँ जी डोंगा ल कोचा के ऊपर में टांगे रहने से वाला रहा सिस्टम। तो फेसबुक, फिर यूट्यूब, यूट्यूब पे भुवन बम के, आशीष हंसरानी, बहुत सारा जो इंडिया लेवल के यूट्यूबर है। ओकर बाद में पता चलिस कि छत्तीसगढ़ के मन भी वीडियो बनाथे करके। और घनश्याम मिर्जा भाई, आनंद भैया हो गए, ये मन सब। तो फिर देखो, फिर उतना ललक नहीं रहिस कि मैं बनाऊँ करके, लेकिन थोड़ा दिन बाद, जब भैया मन के वीडियो देखो, तब मैं यहाँ यूट्यूब चैनल खोल डाल रहे हूँ। हाँ। अच्छा, आपके चाहने वाले श्रोता मन बहुत आप मन से मिलबो नहीं से कहिथे, उहुल भी कमेंट आथे, आप मन ला तो ज्यादा आवत होय, बहुत ज्यादा एकदम इतना जबर जबर आवत होय। अच्छा, कोई अगर आप मन से मिलना चाहते, कैसे आप मन से मिल सकत? कोई जरिया, कोई है मतलब समय इसी टाइप में कुछ? यही तो दिक्कत है सर। ये सस्पेंस मत बना, आप पूरी तरीके से बताओ, है ना? क्या है सर, सीधी सी बात है कि मैं हमेशा घर में नहीं रहा हूँ। और सब, जैसे कि भैया भी घर में कोई जाही तो फिर वो नहीं रहा है, कुछ काम से बाहर आ गए। वैसने महूँ कभी कभी जस्ट दीदी ल छोड़े जाने वाला हूँ, और बड़े दीदी आए थे। अरे हाँ, देखे। भैया ला एक मिलथन से के ना बैठा रहे हूँ, मतलब तैयार हो गया, मैं तैयार होत रहे हूँ। तो फिर ऐसने मैं गायब हो जाऊँ, ओकर बाद आधा घंटा बाद ही तो फिर मैं दूसरा काम से चल दे रहूँ ना। ठीक है। हाँ, तो फिर नहीं मिल पाऊँ ऐसने। और मैं ज्यादा मोबाइल यूज नहीं करूँ, घर के मन भी मोर पास कॉल नहीं कर सके, मैं बस कर सकता हूँ करके कॉल, ऐसे रहते। अच्छा सर, आप मन कभी एक असिस्टेंट तो रखना चाहिए, जैसे कि एक आध झन कोई कॉल उठा सकत, ओकर से मिलना, ऐसे कि बड़े बड़े सेलिब्रिटी मन रहिथे, ऐसे एकर बारे में नहीं सोचे का आप कभी? नहीं सर, मैं पहली बात तो सेलिब्रिटी नहीं हूँ और एकदम नॉर्मल जिंदगी जीना चाहता हूँ। मोला लगथे कि सर मैं चुपचाप अपन काम करूँ और मोला काम हरे हंसाना आदमी ला, मैं बस वीडियो बना के डालूँ। और मिलना तो बहुत अच्छा बात है, आदमी मन से मिलना। अब मिलना रही तो फिर एक दिन जरूर मिलबो। और जे दो तीन बार आते मन से मिल ही जाता। सही बात है, तीन बार, तीसरा बार हम मिल गए हो, मतलब कि वो इंतजार के घड़ी मीठा भी होथे, है ना सर? हाँ, सर। थोड़ा स्ट्रगल करके भी आप मन पूरा छत्तीसगढ़ ला हंसावत हो। आप मन ला कौन हंसाथे, एकर बारे में आप मन कुछ बताना चाहत हो? सोशल मीडिया में कि रियल लाइफ में? सोशल मीडिया चाहे रियल लाइफ हो, दोनों में कोई भी हो। मैं ज्यादातर इंस्टाग्राम में अलग-अलग जो कंटेंट रहथे, अब टिकटॉक के जमाना से या फिर ओकर पहले से नेट यूज करत हूँ, तो बहुत सारे मैं कंटेंट देख डारे हूँ, तो मोला बहुत जल्दी कम हंसी आथे, काबर ना वो सब चीज देख डारे थे या फिर ओकर से रिलेटेड वीडियो बना रहे थे। तो और बहुत सारे अभी शॉर्ट ऐप्स है, ओमन में रहथे, और ज्यादातर यूट्यूब में हम और फ्री फायर के वीडियो देखूँ, बस कुछ नहीं। सही बात, फ्री फायर के बहुत ज्यादा वीडियो भी आए हैं ना। हाँ, तो जबरा फैन आप मन, हाँ। मैं जील करके एक ठो एप्स आथे, जील में ना एकदम थोड़ा से अलग ही कंटेंट के वीडियो आत रहिथे, तो फिर ओला देखथों। और सबो अच्छा नहीं रहे वीडियो, कुछ कुछ रहिथे। मतलब देख के अपन पूरी तरीका से हंसी वसी। और मैं देखथों कपिल शर्मा शो हो गए, और मैं गुलाटी के कारण से देखथों, कपिल सर के से नहीं देखों। मिस्टर गुलाटी बहुत हाँ, लेकिन अभी चल रहे हैं तो फिर मैं पुराना चला देखत रहथों, ऐसे वाला है। सर, तीन चार ठो आप मन रोल प्ले करथव, कितना मुश्किल जाथे, का का ड्रेस चेंज करथव? हम तो बहुत झन आदमी बोलथे, वो हमले सुना कि तीन चार जने का भाई से कि कितना झन पूछथे, एकर बारे में का बोलना चाहथा? एक झन आदमी इतना का मतलब रोल कैसे प्ले करथे? ये तो एक ठो मजबूरी सर मोर कि मैं इतना झन के कैरेक्टर करना पड़ता है, लेकिन अब मोर ये भी बन गया है कि अब भैरा का कैरेक्टर, बीड़ू हो गए, सब ला जिंदा कर डारे हों, तो मन एक ठो मोला खुद ला भैरा काका वाकई में असन। कभी कभी जब लिखथों स्टोरी तो भैरा काका कहीं सोचे लाग यार इस टाइप के। हाँ, सही बात। तो जब मैं करथों ना तो एकदम भैरा काका या फिर मई लोगन के कैरेक्टर करथों, एकदम घुस जाथों ओकर में। मोला याद भी नहीं रहा है कि मैं दूसरा, मतलब ऐसे करके। तो स्टोरी मैं ही लिखे रहथों, मैं ही राइटिंग कर रहथों, तो एकदम सिंपल होथे कि ज्यादा याद करे नहीं लागे मोला। कैमरा चालू कर, धड़ाधड़ कर दे। हाँ। तो एक ही झन शूट कर लेथे कि आप मन के बैकग्राउंड रहिथे कोई और? बहुत कम वीडियो में रहिथे, काबर कई ठो वीडियो में देखो वैसे हाथ में धर के दौड़त रहथों। मैं ज्यादातर ना आदमी यूज नहीं करना चाहूँ मोर साथ में। मोर घरेच के मतलब भी कोई ला भी नहीं करना चाहूँ, लेकिन जब ग्रुप वर्क होथे तो एक झन कैमरामैन चाहिए रहिथे और बस ग्रुप वर्क ही में तो होथे। अच्छा सर, आप मन के भिंभोरा रहिस हे वेब सीरीज, अउ कुछ शुरू करत हव का वही पैटर्न में कुछ? कुछ आने वाला है सर। अभी का है, फिल्म के शूट होने वाला है मोर, एक दो ठो फिल्म है। हाँ, सही बात। तो ओमे का है, मैं फिल्म के दौरान अगर शूट चलत रही तो एक महीना शूट चलत रही तो बीच में वीडियो नहीं दे पाऊँ। तो मैं चाहता हूँ कि मोर जितना मयारू मन हे, ओमन ह ठेलहा मत बैठे। हाँ। तो मैं एक ठो सीरीज स्टार्ट कर रहा हूँ, जेला पहले शूट करके रखूँ, ओकर बाद धीरे धीरे डाल दूँ। अच्छा सर, आप मन के एल्बम नहीं आत हे, चक्कर का है, गाना वाना? एल्बम सर का होथे कि अभी ना मोर खुद के कंटेंट में थोड़ा से माइंड डिस्टर्ब हो जाथे कि ये बनाना है, वो बनाना है। और गाना का है, बहुत झन आथे गाना, तो काकरो करहूँ, काकरो नहीं करहूँ ना, तो हर्ट होही करके ना नहीं करूँ मैं गाना ज्यादा। ऐसे का? हाँ। शुरू शुरू में अपन के देखे हैं बहुत सारे एल्बम, जैसे कि वो बीड़ी वाला है, और भी एक बार रिस्पना झा सर के साथ रहिस हे। हाँ, कुछ कुछ गाना मन हा द्व्यर्थी रहिथे, भाई मन बहुत दूर से आथे, वो मन बोलथे कि अमलेश भैया कर दे यार, और मना करबे तो एकदम अच्छा नहीं लागे मोला खुद ला कि हर्ट करत, ऐसे टाइप के लगथे। और ओकर ला नहीं करत हूँ तो फिर दूसरा ला करत हस, ऐसे टाइप के बोलथे, ओकर सेती ना काकरो नहीं करना है, ऐसे करके। अच्छा, तो मतलब जैसे कोई भी अपन एल्बम में लेना चाहथे तो ओकर साथ भी आप मन नहीं करो, चक्कर का है? जैसे दुनिया बहुत सारा ऑफर आप मन लाए हो है ना, लेकिन करो नहीं, कैसे, मतलब एकर वजह का, एकर पीछे का राज? बस सर, हमर मन के कैसे का? चलो, कोई प्रॉब्लम नहीं। नहीं, मजाक करत हूँ। नहीं, मतलब, एग्रीमेंट या कहीं ऐसे टाइप में कुछ? अब फिल्म से एग्रीमेंट में, हाँ, वो तो गाना वाना कर सकता हूँ, कोई रोक टोक नहीं है, लेकिन मैं खुद ज्यादा समय नहीं देना चाहता हूँ, मतलब यूट्यूब ला बस देना चाहता हूँ, मोर चैनल ला बस। तो चला सर, आप मन से बातचीत करके बहुत अच्छा लगी। तीन चार बार के मतलब जर्नी के बाद आज फाइनली आप मन मिले, वही से आप मन जो भी सोचे अचीवमेंट करा, और इसी लगातार कंटिन्यू अपन कंटेंट देवा, अपन जनता, अपन चाहने वाला श्रोता मन ला समय दे, बहुत बहुत धन्यवाद। अरे सर, समय मैं नहीं देव सर, समय आप मन देते हो। कितना समय से निकले हो, मैं तो घर ले 5 से 10 मिनट के बस आया हूँ, लेकिन आप मन इतना दूर आला, देखो, बहुत बहुत धन्यवाद। और उसने मोर मयारू मन ह जब भी आथे ना मोर से मिले, तो उसने बहुत बहुत धन्यवाद सर, आप टाइम दे, टाइम आप दे हो, टाइम मैं 5 मिनट के वीडियो दे तो 5 मिनट के वीडियो पूरा देखते हैं, 10 मिनट कोनो। और इसने कई ठो वीडियो बन गए हैं, जो है ना कतनो घंटा के होही, सब मिलावे तो उतना समय आप मन दे हो तो मोर करात हो। तो मैं भी आशा करता हूँ आप सब जन से मिलना पसंद करता हूँ, लेकिन असली हकदार आप मन हो, तो बिल्कुल आओ, मया देते रहो हमेशा।